अच्छा भैया आई सब रोवा सबनी के बीच में आज रानीगंज रंगीला स्टूडियो के माध्यम से हम कुछ सुनावे जा रहल बानी। आज रिकॉर्डिंग हो रहल बा जौन स्टूडियो के निर्देशक हमरा फिल्म राइटर राजकिशोर भैया बड़ा ही मौज कर रहल बानी। बड़ा तहलका बा भैया प्रभु भैया और साथ सजिदा पे हमरा आज बेंजू पे हमरा बिक्की बालम जी जितना सुंदर बजाई ले इससे बढ़िया गईबो करी ले और गोपाल बाबा हमरा नाल पे संगत करते नहीं और जोड़ी पे हमरा रंजीत बबुआ आई आप सभी के बीच एगो हम होली के गीत सुनावे जा रहल बनी। रउआ सबनी के प्यार सुने मिली ई उम्मीद करते नहीं। एक जनी के पति प्रदेश बाणे वियोग में बड़ी फोन लगावत तरी अपना बलम से कहत तरी बिक्की भैया कैसे कहत तरी कौन भाव में कहत तरी मन न लागे लगई तया के बाते गुलाल सब सोच होता फगुनवा में भोर हो पत्नी वियोग में बड़ी बिक्की भैया कह तरीका कि जब से कइलो भुला गइलो हमरा के बिरई बना गइलो कि हम तो कि पगली के काहे रोआ गइलो जान जाए के कहत रे अरे कोहिया ले ओइबो वो अपना बलमुआ से कहत रे के बल अरे कोहिया ले भाई फागुन आ गइल देखो बसंती बयार कह गई सगरे हरियरी हरियरी लौकता हमरा त बुझाता कि कांटे लिखा लागत है बलमुआ हई देखो बहुत तरीका भैया भाव लाओ अरे कोहिया ले ओइबो ए बोलो मुआ मोर घरे कोहिया ले ओइबो ए बोलो मुआ मोर घरे कोहिया ले ओइबो कोहिया ले ओइबो ए बोलो मुआ मोर घरे कोहिया ले ओइबो ए बोलो मोर घरे कोहिया ले ओइबो ठुमका के जोड़ा नहीं खे बिकी भाई, ठुमका के जोड़ा नहीं खे सही बनल रहो। वाह भाई देखी भेज
लुधियाना से हमारा ड्राइवर साहब मार हजार रुपए के पुरस्कार दिले बनी शायद नमस्कार बा संतोष भैया साइकिल दुकान बड़ा खर्चा कर करी महाराज रउआ तो जोड़ा नहीं के बहुत तरीका ए हो बलमत बनी बतिया के तुझो ए हो बलमत बनी बतिया के तुझो पानी परसान तने हमके समझो पानी परसान तने हमके समझो ये बोल आरे आके कुछ खोइबा आके कुछ खोइबा आके कुछ खोइबा कुछ खोइतो न फगुआ में देखो रकेशो जीवा हर ठिठोली कइले रहता कुछ ना कुछ बोलते रहता बहुत तरीका कोइया ने खोइबो कोइया ने खोइबो कोइया ने खोइबो ए बोलो मुआ मोर घरे कोइया ने खोइबो बोलुआ मोर घरे कहिया